जय हो भोजपुरिया श्रोता समाज। 30 जून को हो गया कमाल 2024 में शिरोमणि व्यास सुखनंदन यादव जी ने लिख दिया भोजपुरी में सरस रामायण। जमुना भाई हमने के समझे की तरफ से कन्हैया बाबू एक माँ 500 रुपया के पुरस्कार बा हमने की तरफ से स्वीकार बा। श्री भगवान यादव प्राचार्य रामानंद यादव कॉलेज आंगन 500 रुपया के पुरस्कार बा। भगवान से प्रार्थना बने दयानिशी रहे, हमेशा मंगल में रहे। इनमें नौखे कोनो विवेक बाकी विश्व प्रसिद्ध गुणे हरि कथा जान के पढ़ी है जे समझदार बा लागल दिल हमार बाना। इनमें राम कथा उदार पावन वेद पुराण के सार। इनमें राम कथा उदार पावन वेद पुराण के सार। जेके गावत हरदम उमा त्रिपुरार बा लागल दिल हमार बाना। भाषा भादास सब गुणहीन बा। एमे कोनो भाषा एकदम साधारण बा, भोजपुरी बा। एक बात कहले बड़े कि भक्ति कारण सुनी के सुनी रानावा हो शारदा छोड़ली भावनावा। जब के गायक सरस्वती जी के सिमरेला तो ब्रह्मलोक से चली आवेली सहायता करे। भक्त के करे चाहे हरि गुण गानावा ब्रह्मलोक छोड़ के शरणया जली समानवा। कि भगती में करबे आसनावा हो दूर हो जाई थकानवा। लेकिन गायक जब गावे ले अश्लील कोनो गानवा सिर धुन के शारदा जी करे लीलो दानवा। कि झूठो के भैनी परसानवा हो लौट जाली भवनावा। यह सोच के यही से बुध गावे हरि गुण गानावा। कल युग के मोहन सब करेला हरानावा। यही से बुध गावे हरि गुण गानावा। कल युग के मोहन सब करेला हरानावा। करेला पवित्र जुबानावा हो सुने वाला के कानावा। करेला पवित्र जुबानावा हो सुने वाला के मानवा। वाल्मीकि गरुड़ व्यास हंस के समानवा। वाल्मीकि गरुड़ व्यास हंस के समानवा। तुलसी जी बांझ बन के उड़नी उड़ानवा। सुखनंदन माछी समानवा हो तुम भर उड़िले उड़ानवा। सुखनंदन माछी समानवा हो तुम भर उड़िले उड़ानवा। हमारे क्या के मुखिया जी अमरिंदर जी की तरफ से 1000 रुपया के पुरस्कार बा हमनी के तरफ से स्वीकार बा। ऐसे आपन गुण दोष सगरो बतवनी। हमरा में कितना गुण बा कितना दोष बा रोल मिल के बतला देनी। आपन गुण दोष सगरो बतवनी। काथा लिखिले शिव उमा मनवनी। पढ़ी ना मनवा लाइए मोरे भाई। पढ़ी ना मनवा लाइए
भाई। एक किताब में हम जितना पुरनका धुन बा जौन मेरा लुप्त होता पीढ़िया के धुन रहा, कुछ पीढ़िया के धुन बा रास्ता चलत में पैदल लोग लाचारी गावत रहो ओकर धुन बा, जात पर बैठ के औरत लोग जात सारी गावत रहो ओकर धुन बा, सोरठी बिजबहार आल्हा विजय मोल जौने मेरा नहीं फेंकवा तौने धुन एक किताब में भगवान के कथा के माध्यम से लिखले बनी। और जितना हमें शक्ति भरी बा जितना समय लग बा हमरा से उतना संवाद बनी। हम थोड़ा सा लिखले बनी लोगों के बहुत समझ के पढ़े। यह प्रार्थना बा कि